भाई लोग आईक्यू आजकल बेहद ही अच्छा काम करता। अपना प्राइस के हिसाब से बेहद ही अच्छा फ़ोन के आईक्यू लॉन्च कर रहल बा आजकल। और पहिले देखल जाओ तो आईक्यू खाली गेमिंग पे ही ज़्यादा फोकस करतला और महंगा फ़ोन के लॉन्च करतला, लेकिन आईक्यू अच्छा फ़ोन लॉन्च करे वाला बा और करत भी बा। आज हम बात करे वाला बानी आईक्यू G7 5G फ़ोन के बारे में। देखो लोग भाई लोग, ये फ़ोन 19,000 से चालू बा, 20,000 तक जाला। 6/128 8/128 वाला वेरियंट देखे के मिल जाए, लेकिन ऑफर वगैरह लगाओ तो लोग तो 17,500 में देखे के मिली। और हमनी के 17,500 में बिल्कुल ही बात ना कल जाए फ़ोन के फीचर अच्छाई बुराई दोनों ही जानल जाए कि 19,000 में फ़ोन कैसन बा। कैसे 17,500 में हमनी के फ़ोन नहीं देखे के मिल सकत, कैसे वो कार्ड ना होई, चाहे वो ऑफर कंपनी के लाभ नहीं जा उठा सकत, तो के बातें ना करिए। तो चलो लो भाई लोग, देखो जाए 19,000 के तौर पे ये फ़ोन अच्छा बा कि में बहुत सारा कमी भी बा, सब कुछ देखा जाए आज के ही वीडियो में। देख लो भाई लोग, ये फ़ोन के सबसे पहले हमनी के डिस्प्ले के तरफ नजर दौड़ा ली जाए और में हमारा बहुत ज़्यादा चुतियापा वाला काम लागल आईक्यू के। सबसे पहले यू शेप में एक नच दिले बा, मतलब बेहद ही घटिया बा भाई। पंचोल दे सकत रहा, लेकिन यू शेप में दिला के मतलब का बनता सिर्फ चुतिया बनावल। 7 से 8,000 के फ़ोन के फीलिंग दी फ्रंट से। परंतु देख लो भाई लोग, डिस्प्ले जो बात 6.8 में तालों 38 इंच के एगो फुल HD प्लस एमोलेड डिस्प्ले देखे के मिली, जो कि बेहद ही अच्छा मानल जाता। 90 हर्ट्ज रिफ्रेश रेट भी बा, साथ में 360 हर्ट्ज टच सैम्पलिंग रेट भी बा, HDR10 के सपोर्ट भी बा, 1300 पिक ब्राइटनेस भी बा, और साथ ही में एमे इन डिस्प्ले फिंगरप्रिंट भी बा। तो देखो जाए एक प्रकार से डिस्प्ले के मामले में बेहद ही अच्छा कोई बा, कस्टमाइज कर डाले बा। परंतु जो यू शेप में डिजाइन दिले बा, यही बेहद ही चुतिया वाला काम बा और ये ना देवे के चाहिए। अच्छा से कम पंचोल तो देवे के चाहिए, या साइड में भी दे दी तो भी मजा आई, लेकिन बेहद ही चुतिया वाला काम बा। और 8-7-8,000 के फोन जैसे फीलिंग आई। इन डिस्प्ले फिंगरप्रिंट दिले बा, जो कि कोनो खास उतना फास्ट भी नहीं है, स्लो भी नहीं है, मीडियम बा, ठीक ठाक बा। देखो लो भाई लोग, अगर हमने के फोन के परचेज करते हैं तो एक प्रोसेसर के तरफ ना देखी जाए तो फिर मौजे हो जाए। एमें तालों के मीडियाटेक के डायमेंसिटी 920 वाला 5G प्रोसेसर देखे के मिली, जो कि 6 नंबर पर बेस एक प्रोसेसर बा। और यकीनन भाई लोग, ये प्रोसेसर ठीक ठाक बा, गेमिंग खातिर बेहद ही अच्छा मानल जाई। और एगो तालों के जरूरी बार बता दी, ये प्रोसेसर थोड़ा बहुत हीट होला, लेकिन साथ में ये प्रोसेसर ठीक ठाक बा, गेमिंग खातिर थोड़ा डिसेंट बा और अच्छा बा। 20,000 के आसपास में यदि कोनो फोन के देखल जाए ओकरा हिसाब से ठीक बा भाई। प्रोसेसर हम कोनो खराब नहीं किया, प्रोसेसर अच्छा बा भाई लोग। और अगर हमने के फ़ोन परचेस करते हैं जा, अगर ओकर कैमरा के तरफ ना देखी जाए तो फिर कोनो बातें नहीं के बनत। और कैमरा के तरफ देखल बेहद ही जरूरी बा। हमरा एक एगो सिस्टम अच्छा लागल कि सिर्फ 2 कैमरा देखल मिलल बा देखे के में, लेकिन चुतिया वाला चीज़ का लागल है इहो देख लो। एमें तालों के 64 MP के प्राइमरी कैमरा देखे के मिली, बैक में जना क्वालिटी ठीक ठाक बा, डिसेंट बा। लेकिन 2 MP के एगो माइक्रो कैमरा चिपकले बा, जाना बिल्कुल ही चुतिया बा। माइक्रो कैमरा के जगह पर टेलीफोटो दे दी, मतलब जूमिंग वाला लेंस दे दी तो कितना ज़्यादा मजा आई भाई। मतलब देखो भाई, सबसे जरूरी बात लोग क्लियर बता दी, अल्ट्रा वाइड के भी क्यों इस्तेमाल ना करला, माइक्रो कैमरा के भी क्यों इस्तेमाल ना करा, तो ये दोनों तक मोबाइल में रहना चाहिए। हाँ, एगो कैमरा दिला बा, चलो इको नहीं रही भाई 30 गुरे चाहे 40 गुरे जूम होई तो तनी मजा आई भाई। कोई बार हमने जूम करके फोटो खींचे मजा वाला, क्वालिटी भी देख लो भाई अच्छा खासा दे दिला। यदि जूमिंग पर कुछ हमने के फोटो खींचे नहीं जाता, ये बात देख लो। तो कैमरा डिसेंट बा, फ्रंट में 16 MP के सेल्फी कैमरा मिली, जो कि ब्यूटी मोड में उठाई, परंतु वो भी डिसेंट ही फोटो निकाल दी भाई लोग। एगो फोन लेला के बाद से सबसे पहले हमने के सोचे नहीं जा कि भाई वो बैटरी बैकअप का बा, तो इमें बिल्कुल ही चुतिया वाला काम कर बा। सिर्फ तालों के 45 mAh के बैटरी देखे के मिली, जो कि काफ़ी हद तक हमारा अच्छा ना लगा। बैटरी बैकअप कोनो खास अच्छा ना दी, परंतु एक चीज़ अच्छा लगल, 44 वाट के फास्ट चार्जर इमें दिले बा। और मतलब कोनो उतना अच्छा भी नहीं लगा दिला भाई, 66 वाट के भी फास्ट चार्जर पोको देता ऐसे कम दाम में। तो भाई ये कोनो मतलब नहीं है बनत कि 5G फोन बा तो 44 वाट के फास्ट चार्जर दिले बा तो एगो एक्स्ट्रा काम कर दिला बा, बिल्कुल भी ना। 19,000 के फोन बा, जाना के हिसाब से मतलब डिसेंट मानल जाए। बैटरी बैकअप कोनो खास अच्छा नहीं है, तो बैटरी बैकअप आ चार्जर के मामले में कोनो खास अच्छा मत मानिए लोग भाई, मज़ा नहीं आ सकत, पहले बताता नहीं क्लियर। देख लो भाई लोग, इमें तालों के 6 गो 5G के बैंड देखे के मिल जाई। और यकीनन मानो लोग भाई लोग, मतलब तनी मज़ा ना आइल, फिर भी जो कि इंडिया में अच्छे से वर्क करी उ इमें दिले बा। और तनी माई 6 गो मतलब 2 गो कमे होता भाई, 8 गो दिल रही तो मजा आई। तो कुछ तो कटौती कैले बा। सिंगल स्पीकर दिला बा, जाना के आवाज़ काफ़ी हद तक लाउड नहीं है और कोनो खास अच्छा भी नहीं है। देख लो भाई लोग, ई तालों के आउट ऑफ बॉक्स एंड्रॉइड 13 पे देखे के मिल जाए। और 2 साल के OS अपडेट डी ये वादा कैले बा आईक्यू। एक मतलब कि तालों के एंड्रॉइड 15 हो जाए ई फोन। और साथ ही में एक और तालों के जरूरी बात हम बता देवे चाहते हैं, 3 साल के सिक्योरिटी अपडेट भी दी, वो भी मुझे बेहद ही अच्छा लागल। तो ये सब के देखते हुए हम कोनो खराब चीज़ तो उतना नहीं है, परंतु देख लो कुछ कमी भी बा। इनमें तालों के LPDDR4 स्क्रैम सपोर्ट, UFS 2.2 के स्टोरेज देखे के मिली, जो उनकी तू लोग समझ चलो मौज तो कुछ भइल बा ई फोन में। देख लो भाई लोग, ई फोन के बारे में ज़रा कुछ जानल भी जरूरी नहीं है और खास कुछ बा भी ना कि हम बताएं। और ई प्राइस रेंज के से देखल जाओ तो 19,000 के ही लेके चलिए, 17,500 के ना लेके चलिए, कैसे हमने के लगे वो कार्ड ना हुई कि हमने परचेस करी जाए।
तो ई प्राइस पे कोनो खास अच्छा ई फ़ोन नहीं है आ कोनो खराब भी नहीं है। तहार लोग के अपन अपन डिमांड होला, अपन अपन चॉइस होला कौन फ़ोन पसंद आवता। अगर आईक्यू के फ़ोन लेवे चाहता लोग तो ई फ़ोन के ले सकता लोग, ठीक ठाक बा, कोनो खराब भी नहीं है। बस थोड़ा कैमरा के मॉड्यूल फ्रंट वाला घटिया लागल और भी सही बा। ता लोग के ई फ़ोन के बारे में का राय बा कमेंट बॉक्स में जल्दी से कमेंट कर लो, हम ता लोग कमेंट पढ़ के जवाब भी देवे के कोशिश करें। देख लो भाई लोग, हम नहीं चाहत की वीडियो कम ज़्यादा लंबा खींची, ऐसे ही वीडियो के एजा करते हैं समाप्त। मिले ता लोग से एगो अगला वीडियो में, तब तक खातिर बाय बाय। जय हिंद, जय भारत, जय बिहार।